हाँ ए लीले की माँ, ऐ जी बेबे। ना ठीक कोनी बेबे, ए इब ठीक ना बारी कड़ै थी, बहू किसी ठीक रहण देवै थी बेबे। ए मैं तो औरां की बात लाया करदी, लुगाई बतांदी नी, मेरा तो बहू रोग ल्याग्या। अर मैं न्यू कहंदी, ए क्यूँ, बहू भी किमे रोग ल्याग्या करै है, बहू तो काम और करै। ए बेबे मन्नै तो बातें आ करदी भी मेरै बहू कोनी आ रही थी। इब बेरा पट्या लीले की माँ, मेरै आगी जुई, यू होवै है बहू रोग। जदे तो माड़ी होंदी आऊँ हूँ, सारी लुगाई कह दे हैं गाल में, आए माड़ी क्यां तै होगी। इब नू कुकर बताऊँ, मेरै बहू का रोग लग रहा है। अर जे नू कह दूंगी नी लीले की माँ, फेर सारी लुगाई मेरी हांसी करेंगी। जै तो मैं तो मन में ए पी री हूँ, किसे कै आगै नी फूटदी। ए बेबे तेरै तो बहू कोनी आ री। जै तै पहलां ए समझाऊँ हूँ, 2-4 साल ना ब्याहिए बेबे छोरे नै, सही रहोगी। ना, मन्नै तो छोटा ए हूँ ब्याह दिया, 5-4 साल तो काढ लेंदी। ए मन्नै भी न्यू हो ग्या, तौली सी ब्याह दूँ, काम करण नै बहू आओगी। मन्नै के बेरा था, लुगाइयां की ढाल यू रोग मेरै भी लागेगा। ना ए बेबे, इस रोग की कोई दवाई भी कोनी। ए डॉक्टर नै भी नी बता सकदे, वो भी न्यू कहोगा, बहू का रोग के होवै है। ए जा री है, इब तो हफ्ता हो गया गई नै, जदे तो इतनी टाडण लाई रही हूँ, नी बोलण देवै रै। म्हारै आली तो जमा ए कोनी बोलण देंदी। सही हो गया बेबे, तू आएगी तो। आण नै तो मैं ए होई थी, फेर बेबे वारी ए बण्या काम, सारा काम करया, वारी बण्या बेबे, मखा आराम कर ले, इब तो दोपहर हो गया, मखा घाम हो गया जांदी नी, अर तू आएगी बेबे। ना सबकै आगै कोनी फुट्या जांदा लीले की माँ। तेरै आगै भी जै तै फुटूँ हूँ। पहलां ए समझ ले, किसे के मजाक ना बनाइए। मैं बनाया करदी बेबे, बहुत चौपड़ चौपड़ के बात लाया करदी। मन्नै भी बहुत लाई है लुगाइयां की, किसे की नी सुण्या करदी। इब मैं कह रही है बेबे, बेरा लग गया। रोग के है बेबे, ले पूछ ले। आए जो सा मन्नै काम करणा चाहिए नी, वो आप करै है बैज के। हाँ, मन्नै नू कह लिया, यू दूध घी का तो मैं कर ल्यूँगी, यू गोबर पाणी का तू कर ले, घर में बहुत काम है। हाँ, गोबर पाणी काणी तो जावै कोनी, पहलम झट घी दूध काणी जावै। लीले की माँ, जो सा मन्नै काम करणा चाहिए नी, वो आप करै। करेगी बेबे, जमा पाँख लाग री म्हारली कै तो। नू सोचै, सासू घी नी खाइजै, सासू दूध नी पीजै। देख ले, इसी सी आई थी बहू, मेरै इसी सी होंदी आवै है, अर मैं इसी सी बना दी। ए, ज्यान का तो घी खाइजे, जमा बरकत ए कोनी होंदी। ए, मैं तो नरी टंकी भरया करदी घी की, तेरे बरगी भी मेरे तै मोल लेण आ करदी। अर म्हारै इब दो म्हैस तो देवां री, एक ब्यावैगी, फाका कोन पावै बेबे घी का। जमा उबैल उबैल के दूध पीवै, चाह कै तो मुँह ए कोन लावै, न्यू कहेगी मैं कोन पिया करदी चाह, कदे कोन पी मन्नै। अर लागै ढंग इसती चाह कोन पी ओड़ी, इसी सी तो आई थी। कह दूँ तो बेबे घर में लड़ाई होवै। आई, यो और काम तो मैं करदी एंडे जाऊँ, अर वा सेठाणी बण कनै इसी सी होगी, घी दूध का करै। मन्नै नू कह लिया, मखा बेबे आ रही तो ले दिया कर, ताता दूध मैं धर दूंगी। अर मखा बेबे रही तो ले दिया कर, इतना ही चाहे तो पूंज मैं ल्यूँगी। ना, ना, लीले की माँ। मन्नै तो आप देवै गैल कै यू रोटी तो, रोटी भी बनावै बैज कै। हाँ, न्यू कहेगी खा ले, आपका हाथ तै घी लावै, इब तै पहलां इतनी चौधर। ए सही रहोगी। रोग के बेबे, जम्मा रोग लग गया मेरा तो। बरकत ए कोई नी। खाण खाण की पड़ी रहवै, दूध पीण पीण की पड़ी रहवै है। हाथ तो कोनी बोचदी, मेरे लेंदे होणे बोचै हाथ। थोड़ा हलागी, मन्नै तो ज्यान का तो खाया ओड़ा बेबे, ज्यान का दूध पिया ओड़ा है। इब उसमें थोड़ा मैं के सबर आवै था। ज्यां तो दिया हूँ बेबे, रोग कसूता है अर जमा है नी। के पूछेगी लीले की माँ? शर्मांदी कोनी माड़ी ही भी। चाहे म्हारै बेबे कोए भी आ रही हो, पड़ोसण भी आ रही हो, उसकै धोरै फट दे ही काम बतावैगी। ए नू कहैगी, "आई मैं झाड़ू पोंचा जोगी रह रही हूँ, झाड़ू पोंचा कर ले," नू कहैगी। देखैं तो हैं लुगाई, पड़ोसण तो आई जावैं हैं। नू मुँह कानी देखेगी, मैं ही जीभ दाबूं लीले की माँ। मखा क्यूँ ऐस कनै लाग ज्यूं मैं काम करणै, उसकै शर्म कोनी। लुगाई आ रही होगी तो भाई लुगाई के धोरै काम ना बतावै। ना ना लीले की माँ, भोली ना बणै, इब्बे ना ब्याहिए छोरे नै, जमा सही रहेगी। रोग इसा भुंडा है बेबे बहू का, नींद भी नी आंदी, यू रोग इसा। ए बुणा उधेड़ी लागी रहवै मन में, बुणा उधेड़ी। नू सोचे जाऊं, के राज था तेरा, के पाट था तेरा। इब कड़ै आएगी तो कड़ै राज पाट गया। ऐंदे जे बेबे इब आलियां का तो ऐंदे राज पाट। आपणी टेम होया करदी लीले की माँ, सासू गैल के दिया करदी, जद खाया करदे। याद होगी? अर नुए खेतां मांडदे बेबे, काम करदे। गोबर पाणी में रहा करदे। ए चौधर की ताला पूंजी तो सासू पोया करदी। सूखी रोटी दे देंदी तो सूखी ए खा लेंदे, आगे तो बोल्या भी नी करदे। हैं? अर जे नू कह देंदी नी, 4 बजे उठणा, 4 बजे उठदे। अर इसी इसी थी आपणे आली बरगी तो पहलां किसे टेम देख्या करदे। नुए अंदाजा हला कै नै 3 बजे भी ठैल देंदी बेबे म्हारली तो, म्हारी बुढ़िया तो इसी थी। जद देखूँ हूँ, मैं बुणा उधेड़ी लागे रहूँ बेबे सारी रात। खर्चा तो इतना इब आलियां का, अर उतनी ए फेर बेबे चौधर। ना बेबे, इब देख बे लीले की माँ, किमे भी कहो, चाहे तू भी किमे कह दिए बेबे, अर मन्नै तो साची बता दी तेरै आगै, जमा माड़ी भी चोरी कोनी राखी। एक कुयां कुयां तो इसा काम होवै है, जणू के जी ए लिकड़ेगा, इतनी बुणा उधेड़ी लागै है मन में, इतने विचार आवैं हैं। अर बेबे इब आवैगी नी वा करतै, ऐंदे कहूँगी बेबे, लड़ाई होगी हो जियो बेबे, नू पड़ोसी तमाशा देखेंगे तो देखेंगे, तो एक दिन देखणा ए देखणा लीले की माँ। इतनी भी गम कोनी खाई जांदी बेबे, बहुत खा ली। जद तो मैं नू सोचदी नई नई है ना, इब तो 2 साल हो गए, अर 2 ए साल में उसका तो घर हो गया लीले की माँ। मेरा है ही कोनी किमे, नू कहेगी मेरा घर ना, मेरा किमे भी कोनी, यो घर मन्नै ए करया है। इतना लोभ था लीले की माँ, तन्नै बेरा ए है, खेत में काम करण जा रहे होंदे, चप्पल टूट जांदी, लीर बांध के पैरे फिरे जांदे बेबे, इतना लोभ था। चप्पल भी कोन ल्या करदे, बिना काट देंदे लीर बांध बांध के। अर म्हारे आली के तो जड़े लोभ कोनी यार, फेर भी मन्नै नू कह, तन्नै के कर दिया ना? फेर तू कर दे, तू करके दिखा दे ना बेबे, स्यामी होंगी तो किमे भी हो जो ना, छोड़दी नी, घी दूध का मैं करूँगी ना बेबे। उसका काम तो यो यो है, गैरा मुट्ठी करण का, डांगर ढोर की करण का। ना इबे तो मैं ले करण जोगी रह रही, घी दूध का भी कर दूंगी और भी संभाल लूंगी बेबे। घर का तो वा करवावे मेरे पे गैरे मुट्ठी अर डांगरां का, अर आप घर की चौधर ले रही, अर उसमें ते भी नू कहेगी, झाड़ू कर दे, झाड़ू काढ़ दे, पोंचा ला दे। उस काम में ते भी मन्नै बता दे है। मखा किमे नी बेट, ए तो ऐ के तो देखिए, तेरा सूत कोन बैठ्या। एक भी बात उथल देगी नी, जे नू कह देगी तो सासू पे काम करा। बेबे, मैं गारंटी कोन लेंदी म्हारी बहू की, म्हारी बहू तो नू कह देगी म्हारै आइए ना कदे बेबे, आ री और तेरा सूत बैठ जे लीले की माँ, तन्नै आ जे मेरी मेर। ना, ना, राम राम, म्हारी बहू के कोन जड़े शर्म बेबे। कह देगी, हाँ, इस बहम में ना रहिए बेबे। अर एक बार और कहूँ बेबे तन्नै, सही सै, 2-4 साल और काढ़ ले सुथरे, तेरे हो री है। जद का मन्नै छोरा ब्याह, छोटा ही ब्याह दिया, छोरा ब्याहूँ, छोरा ब्याहूँ, रहण दे बेबे, इबे किमे नी हो रहा, छोरा ब्याहण नै काढ़ ले, छोटा ही है, छोटा ब्याह के तो मन्नै रैंद काट दी। इब तो ये 2-4 साल तो काढ़, अर मन्नै तो मेरी भाभी कहवै थी, नू बोली इबे ना ब्याहवै छोरा, 2-4 साल और काढ़ ले, इबे कोसा बड्डा हो रहा, मानी कोनी। ए वे नुए दुखी हैं। अर मैं भी घाटे की कोन थी, मेरी भाभियां नै नू कह काम दी। तामे घाट कोनी, बहुआं गेल्या खैड़ लाओ। इब बेरा लाग्या मन्नै तो, ए उननै भी बताण जुकर कोनी, मेरी भाभियां तै भी नी बता सकदी मैं तो, मेरा गेल्या बहू नै नू नू कर राखी है। ना बेबे, फेर वे मन्नै न्यारी धमकावैंगी। हैं? ए, एक तो इसी है मेरी भाभी, नू कहेगी, "राख ले ना बहू, टोसे और दिखाओगी।" उसके गेल्या तो मैं घणी ए, वा थोड़ी खोटी सी है। अर बेबे, खोटी हो नी, उसका नुए लागे लीले की माँ, भई या बहू नै रूसरे कोन लागदी होगी। ए, इब बेरा पटा है, तो आप उल्टी खैड़ ले ले है। इब तो मन्नै बेरा ही पट रह्या है, तन्नै कहण की जरूरत ए कोनी, किसे नै समझाण की जरूरत कोनी बेबे। जद मेरा लग गया बहू रोग, जमा लग गया, ए रिंझदी आऊँ हूँ। अर आज तो तेरा गेल्या बतला के हौसला हा बध गया, शांति सी मिल गई है बेबे। आ लीले की माँ भड़क सी तो लिकड़ जे है, लुगाई जाए तो बतला करदी, जाए तो बता करदी, ए मन में कोनी रवै, मन में राखे जांदी। जदे तो घणा रोग बध्या, ए पूछा ना। ऐड़ै हो रह्या है यू रोग का गोला, ढिमरा बंध गया ऐड़ै, ऐड़ा ऐड़ा यू छाती में। ना आ ज्या कर। अर इबे तो कई दिन में आवेगी, एक दो गेड़ा और ले लिए बेबे, ना बतला ल्यांगे, मन की फूट ल्यूंगी ना। सबका धोरै कोनी फूटी जांदा, तेरे धोरै फूटू हूँ मैं तो।